नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा मता मता स्वागत ऐ। में आं तुं'दे कन्नै शमित वीर। दोस्तो, ऑपरेशन डोगरी शब्दें दा लेइयै में तुं'दे कन्नै हाजर आं। मती हारी बारी अ'ऊं कल्ला बी करी चुके दा, दविंदर होर बी कल्ला करी चुके दे न, साढ़े होर बी केईं सैह्योगी कल्ले बी करी चुके दे न। पर केईं बारी अस जिसलै इक दूए कन्नै ऑपरेशन डोगरी शब्दें दा करना, कि मती हारी बारी ऑपरेशन जेह्ड़ा ओह् अ'ऊं गै करना। ते इस करियै अज्ज असें कोई पुच्छने आह्ला नेईं ही ते अस आपूं गै ऑपरेशन शब्द डोगरी दा लेई आई। ते जेह्ड़ा अ'ऊं शब्द लेई आया अज्ज, आपूं गै में शब्द बी लग्गा ते ओह्दा ऑपरेशन बी करगा। शब्द ऐ फड़ां। फड़ां तुस समझी गे होगे ओ, साढ़े डुग्गर समाज च बड़ा इक मशहूर शब्द ऐ फड़ां। फड़ां मारनियां, जिसी अस आखने आं ना, फड़ां मारनियां। इस करियै एह् फड़ां जेह्ड़ा शब्द ऐ, एह् बड़ा गै कामन शब्द ऐ। कुदरे जिसी किश आंदा निं होग ना, ते जिसी अस दूई भाशा च आखने आं फलासफरी। ते ओह् फलासफरी जेह्ड़े मारदे न, उ'नें, "जा यरा, जाइयै फड़ां निं मार ऐ, बड़ा आया तूं।" ते इस करियै केईं बारी केह् होंदा कि ओह् फड़ां मारने आह्ले गी ना, फलासफर, ज्यादा गल्लां दा टुआकियां मारने आह्ला, जेह्ड़ा बड़ियां इ'यां, मतलब, ओह् पल्ले होंदे निं दाने, ते अ'ऊं आं बड़े स्याने। ओह् शब्द जेह्ड़ा ना, इस करियै डोगरी शब्द जेह्ड़ा एह् ऐ, फड़ां मारना। फड़ां इ'यां होंदा, एह् समान दे तारे बी में लेआई सकना भाई तुं'दे ताईं। मती हारी बारी दिक्खेआ कि साढ़े, एक्चुअली एह् जेह्ड़ा शब्द ऐ ना, एह् लीडर लोकें कोल बड़ा कामन पौंदा। कन्नै उ'नें लोकें उप्पर जेह्ड़े कुसै गी ना बड़ियां फड़ां मारियै आखदे, "तूं साढ़े कन्नै चल यरा, तूं साढ़ी पार्टी च आई जा, ते जां साढ़े समाज च आई जा, जां साढ़ी बरादरी च आई जा, ते अ'ऊं तुसेंगी एह् देगा, अ'ऊं तुसेंगी ओह् देगा, अ'ऊं एह् करगा, अ'ऊं एह् करगा।" ओह् उसी आखदे फड़ां मारनियां। ते होंदा बंदा कक्ख बी निं ऐ। पर इक गल्ल ऐ, ओह् जेह्ड़े फड़ां मारने आह्ले नी, जेह्ड़े लोकें गी ओह् गलत गाइड करियै ते आपूं शैल कुदरे पुज्जी जंदे, नोट शोट कमाई लैंदे ते बाकी ओह् जेह्ड़े जि'नें फड़ा मारियै आखे दा होंदा, "साढ़ी बरादरी च आओ ते जां साढ़ी धर्मा च आओ जां साढ़े कोल आओ", फड़ा मारी मारी उ'नेंगी उप्परा, ओह् बेचारे उत्थै दे उत्थै रेही जंदे। इस करियै जेह्ड़ा शोशन ऐ, ओह् फड़ा मारियै ज्यादातर होंदा। ते इस करियै एह् फड़ा जेह्ड़ा शब्द ऐ, एह् असें अज्ज चुनेआ, की जे एह् मेरे सैह्योगी नेईं हैन ते में उं'दे कन्नै गल्लबात होई, ओह् ऐसी जगह फसे दे न जित्थै नैटवर्किंग दी अज्ज मिगी लगदा 2-3 म्हीने होई गे, बड़ी परेशानी होआ दी ऐ। पैह्ले प्रोग्राम असें कीता, कोशश कीती ऐ अतुल बख्शी हुंदे कन्नै जुड़ने दी, ओह् भारती जनता पार्टी दे युवा लीडर, नमें-नमें, नमें-नमें गै है ते पराने न, उ'नें अज्ज नमां इक औह्दा थ्होआ ते में असें सोचेआ की निं उं'दे कन्नै गल्लबात कीती जाए, पर उं'दे कन्नै नैटवर्किंग दी प्राब्लम रेही। ते इस करियै जेह्ड़े साढ़े दविंदर होर न, ओह् कुदरे ऐसी जगह ते उं'दे कन्नै नैटवर्किंग दी फोन उप्पर गल्ल बेशक्क होई गेई ऐ, पर ओह् नैटवर्किंग कोशट करा दे हे, बड़ी बड़ी कोशट कीती उ'नें, पर ओह् कोशट बेकार गै गेई। इस्सै करियै में सोचेआ की निं, की जे नागा करना नेईं भाई, की जे साढ़े जेह्ड़े दर्शक न, जेह्ड़े जुड़दे न ते ओह् नराज होई जंदे न, इस करके असें अपने दर्शकें गी नराज निं करी सकदे। इस करियै अज्ज दा जेह्ड़ा ऑपरेशन डोगरी शब्द दा ओह् ऐ फड़ां, फड़ां मारनियां। मतलब बड़ी बड़ी इ'यां बड़ी बड़ियां आखनियां, फलासफरी। ते इस करियै एह् कोशट कीती ऐ कि जेकर साढ़े दर्शकें गी एह् फड़ां पसंद आई होङन, ते thank U. इस करियै अस बी फड़ा गै मारने आं। की दिक्खो, जेह्ड़े कलाकार, एंकर जां रिपोर्टर होंदे न, एह् कु'दी खंदे न? फड़े दी। जेकर अस फड़ा निं मारगे, इ'यां ते में शब्द तुसेंगी सनाई देगा भी इस शब्द दा मतलब एह् ऐ। फिर अ'ऊं बी थोह्ड़ियां मतियां फड़ा फलासफरी मारी मुरियै ना, बड़ी बड़ियां हैंकरियां ते डैंकियां मारियै ते ओह् तुसेंगी दस्सनियां अपने दर्शकें गी। इस करियै दर्शक साढ़े मनोरंजन दे भुक्खे होंदे न, इस करियै उ'नेंगी मनोरंजन चाहिदा, ओह् जित्थुआं बी मिले ते खरी ऐ। साढ़ी कोशट ऐ कि अस अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै हर ओह् न्यूज़ बी, हर ओह् एंटरटेनमेंट बी, अपनी कोशट होंदी ऐ कि साढ़े दर्शकें तक अच्छे तो अच्छा अस परोसने दी कोशट करचै। जेकर कोई कमी कोसी रेही जंदी ऐ ते ओह् साढ़े कन्नै दस्सी बी सकदे न, मैसेज बी करी सकदे न। ते जेकर थुआढ़े कोल कोई शब्द ऐ ते तुस असेंगी मैसेज करी सकदे ओ, साढ़े मैसेंजर च जाइयै बी मैसेज करी सकदे ओ, गुलिस्तान दे उप्पर बी मैसेज करी सकदे ओ। इस करियै असें तुं'दा शब्द बी बोलगे ते कन्नै तुं'दा नांऽ बी लैगे। इस करियै बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। कल कुसै नमें शब्द कन्नै ऑपरेशन डोगरी शब्द दा लेइयै हाजर होगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।